हाँ नमस्कार भैया लोग। तो भैया लोग का हाल बा, ठीक ठाक बानू। तो भैया लोग काल से हमार मेहरारू बिना खइले सुतल बिया आ दिवाली में पड़ाका खातिर रुसल बिया। तो भैया लोग जितना छोटी चुकी लइका परेशान ना करेला सन ओकरा से ज्यादा हमार मौगी परेशान कइले बिया। तो भैया लोग मेहरारू से कहमी ए जान पड़ाका से खेलबू तो हाथ मुँह जो कर जाई आ बड़ा क्रीम लगावेलू सब मेकअप लगावल उतर जाई छुरछुरी से खेल ली हो। मेहरारू हमार कहतिया नैहर में खेलनी नागिन छाप से एजा खेली छुरछुरी से। ए नाती जल्दी पड़ाका लियाओ ना तो घर में बैठा देम हाथ गोड़ तूरी के। तो भैया हो जा तनी बाजार से पड़ाका लियावे नागिन छाप, अगर समय से ना लियोनी तो मेहरारू हमके मार के कह दी इज्जत के ना। तो भैया हो मेहरारू तो हमके कबू मारे ले गलती करी आ चाहे ना करी, लेकिन दिवाली के पहले घर में मारत रलसिया आ अब कहले बिया चावड़ा में दौड़ा दौड़ा के मारे आ खोरनाठी से तोड़ा के जा रे। तो भैया लोग काल से हमार मेहरारू बिना खइले सुतल बिया आ दिवाली में पड़ाका खातिर रुसल बिया।